नमस्कार बहनों। तो आज कलियों री कटिंग करनी सीखो, तो मैं चार टुकड़ा करिया है पहला कलियों रा। तो अब एक टुकड़ा में ऊपर नीचे जमाणो है, सीधो कपड़ो राखणो है, ने बंद भाग है वो अपन दखिन राखणो है और जीवणा हाथ दखिन अपन कटिंग करनी है। तो अपन चारों ही कलियों है जकी आठों ही कलियों अपन एक जियां जोड़ी, एक तिरछो ने एक सीधो ही जोड़ी। तो इन तरीके मैं चारों ही है हलवट बीजी काट पर जमाई दियो। तो ओ घाघरो कई है कि घेर भी जो बढ़िया रहे। इनमें आठों ही कलियां इन, ये देख लो आप, ये चारों ही कपड़े। तो हम अपन ने इंच टेप माप लेनी है, तो मैं काटूं 6 इंच री कलियों। तो मार्किंग जो है, तो अपन इन तिरछो इन तरीके अपन इंच टेप रखना है, तो मार्क कर दियो है। तो हमें इन तरीके अपन ने कैंची चलावनी है, तो अपरी कलियों कटिंग हो जाई। तो एकदम बढ़िया रही है कलियों। तो इनमें घेर बढ़िया आवे, इन वास्ते अपन ने एक जियां कलियों काटनी है। तो वीडियो आपने केड़ो लागो, लाइक, कमेंट, शेयर करजो। Thank you, धन्यवाद आपने घणो घणो।